साइड बाकी थे ये रे ना और ये लगा एक भी विशेष घोषणा एक भी मानिले कहाँ गए थे बाहर के तो দিক থেকে যদি আপনি ঘুরিয়ে থাকেন হয়ে আমাদের দুর্নীতি পথে মানিয়ে যান ठीक है একটি বিশেষ ঘটনা একটি মানিব্যাগ একজনের হারিয়ে গেছে কোন ছড়িয়ে থাকে মানিব্যাগের সাথে পুড়িয়ে থাকেন দয়া করে আমাদের কমিটি নিকট জমা দিয়ে যান যাহাই পয়সা বসে বেশি পয়সা আয়ো को बाबा को 8 के 9 के देगा माने আর একাই माने रे পরে এটিএম का सहाय करा আর পয়সা পরে পরে টাকা सहाय करा 2 लाख যাহাই के हालात का सामना कर पाया करते होना om ya अरे समस्या गया और पे अरे कमिटी पार्ट का हमारा फोन से पास हो नहीं था फोन 3 मिनट बांग होले 3 मिनट ठीक है 3 मिनट बांग है क्या हमारा 2 मिनट ये रुका 3 मिनट ये 3 मिनट